लगभग परसों से हम यहाँ पे बैठे हैं और कल तो तीन चार राउंड के बात होइस हे, 2 लाख, 3 लाख करके करत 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 आज प्रशासन ह बीच में मध्यस्थता करिस हे और मध्यस्थता करे के बाद में फिर फैक्ट्री वाले से और सबसे चर्चा करके, परिवार वाले से भी हम चर्चा करेन, काबर ओकरे बर बैठे हन, तो सबसे चर्चा करके ये बात निकल के आइस हे कि 9.5 लाख रुपया के ओला चेक दिही, 50,000 रुपया कार्यक्रम बर दिही, अउ ओकर से ऊपर जेन ओकर इंश्योरेंस के हे, पीएफ, ईएसआई के जो भी मिलथे, ओला 5, 7, 8 लाख रुपया जो भी वो अउ मिलही ओकर परिवार ला। ओकर साथ साथ एक बड़े बात ये होइस हे कि जेन ओकर पत्नी रिहिस, ओकर जब तक जीवन रही तब तक ओला जेन पेमेंट यहाँ से मिलत रहिस हे, वो पेमेंट फैक्ट्री दिही, ओला कन्वर्ट कराही एक सरकारी मद होथे तेमे, अउ वो पेमेंट के तौर पे ओला जिंदगी भर मिलत रही, जो 12,000, 13,000 जो भी ओला मिलथे तेमा। तो ये तय होइस हे, जेमे परिवार वाले मन संतुष्ट हो गए। हम बोलेन ना कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोहार छत्तीसगढ़ पार्टी ह परिवार वाले के संतुष्टि दे। हम ओकर परिवार वाले जब संतुष्ट होइस, तेकर बाद में ये बात में हमू मन हामी भरेन, तो हामी भरे के बाद में आज जतका झन भाई मन हमर साथ बैठे रहिस हे, दीदी मन हमर साथ बैठे रहिस हे, सब ला ओकर जानकारी देके आज ये लड़ाई ला हम सफल करेन। और वही आपके चैनल के माध्यम से मैं सबो भाई बहिनी और सबो छत्तीसगढ़िया ला एकर बर मैं धन्यवाद दूहूँ कि आज एक होके लड़े हन, तेकर सेती ये लड़ाई हमर मन के सफल हेवय। आज कोई भी प्रकार के हमला दबाव आइस, कोई भी प्रकार के कुछ भी होइस, लेकिन हम अपन लड़ाई ला निरंतर रखेन आप सबके सहयोग से। तो आप सब ला पहली धन्यवाद, वो पीड़ित परिवार बर जेन आप आज एक हो हव, अइसने हमेशा एक रहो, चाहे ककरो भी तकलीफ रहे, एक दूसर के तकलीफ ला हम सहत चलबो तो अउ ज्यादा अच्छा रही। अउ हमर मन के एक नारा है कि जात पात के करो विदाई, छत्तीसगढ़िया। उपेंद्र अपने घर में कमाने वाले एक ही हैं। तो परिवार वाले संतुष्ट हैं, जितना भी पैसे? जी, परिवार वाले संतुष्ट होइस हे, तभे हमन ह अपन बात ला आगे बढ़ा हन, ऊपर से सब चीज ला चर्चा करके वो संतुष्टि अपन दर्ज कराइस हे, तब हम ह ये बात ला आगे एग्रीमेंट पर भेजे हन ओकर मन कर कि आप एग्रीमेंट करके दो, जो जो बात है वो चेक वगैरह जो है सब ला दो। चलिए, उपेंद्र की लड़ाई तो आप सब ने मिलकर जीत ली, बाकी हथखोज में जो आए दिन मजदूरों की मौत हो रही है, उस पर क्या कुछ कहना चाहेंगे? ओकर बर यही है कि हमन ह काली भी अउ बताहन आपके चैनल के माध्यम से कि हमर संगठन और पार्टी प्रदेश में ये बारे में चर्चा करत है कि हम कौन सा प्रकार के कानूनी रूप से एकर लड़ाई ला लड़न कि हमर भाई मन के साथ आए दिन दुर्घटना होवत है, वो दुर्घटना ना हो, ओला उचित सुरक्षा के मुहैया कराया जाए। और अगर अइसन दुर्घटना कभी होत है तो भी उचित एक जेन ओला सम्मानजनक लगे, अइसन मुआवजा निर्धारित कर दिया जाए, तो कोई ला लड़े बर नहीं लगी, हमला इसने बैठे बर नहीं लगी, ओकर पीड़ित परिवार ला यहाँ रोड में उतरे नहीं लगी। अइसन सिचुएशन से बचे बर हमर संगठन और पार्टी ह आगे चर्चा भी करही। हम काली भी ये बात ला जानकारी दे हन और ये चर्चा करके जो निर्णय निकले आप मन के बीच में।